सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। हरियाणा और जम्मू कश्मीर में चुनाव के तारीख के ऐलान कर देवल गेल। हरियाणा में एक चरण में चुनाव करावल जाए तो जम्मू कश्मीर में 3 चरण में चुनाव करावल जाए। वोट के गिनती 4 अक्टूबर के होए। बिहार के पूर्व बाहुबली विधायक अनंत सिंह जेहल से हो गलन रिहा। जदयू में हो सका थन शामिल, ऐसा कयास लगावल जा रहा है। कोलकाता घटना के लेके देश भर के डॉक्टर हड़ताल पर हत। बेसी करके ओपीडी भी अस्पताल के बंद है। अबले 25 आदमी के पुलिस कैलक है गिरफ्तार। सीबीआई कर रहा है घटना के जांच। देश भर में बाढ़ के कहर देखल जा रहा है। उत्तर प्रदेश में 69,000 शिक्षक के पैनल हाईकोर्ट कर दिलक रद्द। फिर से पैनल बनावे के दिलक है आदेश। कानपुर भीर साबरमती एक्सप्रेस बेपटरी हो गए। केकरो हताहत होवे के खबर अबले न भेटायल है। सेंटेक्स 1330 अंक उछल के फिर से 80,000 के पार पहुंच गलक। अमेरिका में जे अभी चुनाव करावल जाए तब कमला हैरिस चुनाव जीत सका था, ऐसा एगो आंकड़ा में प्रस्तुत कैल गेल है। यूक्रेन रूस में खोलल सैन्य दफ्तर 35 किलोमीटर अंदर तक घुस गलक यूक्रेनी सेना। स्पेन में बाढ़ से लोग हैरान परेशान। फ्रांस में एयर शो के दौरान विमान होयल दुर्घटनाग्रस्त। नेतन्याहू के साथे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी फोन पर कैलन है बातचीत। सीना वात्रा बनलन थाईलैंड के सबला कम उम्र के प्रधानमंत्री। चांदी के पलना में भगवान विष्णु के सोना के चरण झुलावल जा रहा है झुलनोत्सव में। लाड़ू गांव भीर लीलांजन नदी में डूबे से एक आदमी के मौत हो गई तो दूसर का आदमी के कोई तरह से बचा लेवल गए। और अब कुछ खेल के समाचार। पेरिस पैरा ओलंपिक के ध्वज वाहक भारत के तरफ से होतन भाग्यश्री और सुमी। आज देश लौट रहलन है पहलवान विनेश भोगाट। पदक न मिले से हेया उदासी। बीबीएस लक्ष्मण बनल रहतन नेशनल क्रिकेट एकेडमी के प्रमुख। इनका कार्यकाल 1 बछर लेल बढ़ावल गेल है। 8 गो कबड्डी खिलाड़ी बन गेलन करोड़पति। सबला महंग 2.15 करोड़ में बिकलन सचिन। चली चली अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।